जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अभिषेक। देश म दुर्लभ बीमारी के इलाज बर चार ठन जेनरिक दवई बने बर चालू हो गए हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह किहिस हे कि एखर ले दुर्लभ बीमारी ले पीड़ित मरीज मन ल कम दाम म दवई मिल पाही। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ल भुवनेश्वर के कलिंग इंस्टीट्यूट ऑफ सोशल साइंस ह डी.लिट के मानद उपाधि प्रदान करे हे। ए उपाधि उन्हें उड़ीसा के राज्यपाल रघुवर दास ह प्रदान करिन। प्रदेश म विधानसभा चुनई के मतगणना बर 3 दिसंबर के बिहनिया 8 बजे ले वोट के गिनती शुरू होही। एखर बर निर्वाचन आयोग कोति ले सबो तैयारी करे जात हे। बलरामपुर जिला म सहायक मुख्य निर्वाचन पदाधिकारी प्रकाश त्रिपाठी ह भेलवाडीह म बनाए गए स्ट्रांग रूम के निरीक्षण करिन। उहें, बिलासपुर जिला म मतगणना काम म लगे अधिकारी अउ कर्मचारी मन ल प्रशिक्षण दे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश-विदेश के लोगन मन संग अपन विचार साझा करही। सिख मन के गुरु, गुरु नानक देव के जन्म उत्सव प्रकाश पर्व के मौका म राजधानी रायपुर समेत आने-आने जगह म शोभा यात्रा निकाले गिस। रायपुर म पंच प्यारे के अगुवई म स्टेशन रोड के गुरुद्वारा ले नगर कीर्तन निकाले गिस, जेखर आने-आने व्यापारी संगठन अउ आम मनखे मन जगह-जगह स्वागत करिन। यात्री मन के सुविधा बर रेलवे प्रशासन ह गोंदिया बरौनी गोंदिया एक्सप्रेस ल कटनी, जबलपुर, नैनपुर, बालाघाट होके चलाए के निर्णय ले हे। जाड़ म कोहरा के कारण उत्तर पूर्व रेलवे जोन म चलने वाला छपरा दुर्ग छपरा सारनाथ एक्सप्रेस ल दिसंबर महीना के कुछ-कुछ दिन बर रद्द करे गे हे। उहें, निजामुद्दीन अंबिकापुर निजामुद्दीन साप्ताहिक स्पेशल एक्सप्रेस ह 5 दिसंबर ले 27 फरवरी तक रद्द रही। रईपुर पुलिस ह शहर के आने-आने जगह म चोरी के मामला म तीन झिन मनखे ल गिरफ्तार करे हे। अउ प्रदेश म अवइया 24 घंटा म दक्षिण बस्तर के कुछु-कुछु जगह म थोरकुन बरसा होए के संभावना हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।